तो कैसे हो आप लोग? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आ चुके हैं नवा ब्लॉग वीडियो के साथ। तो हमन अभी सो के उठ गए हन, बहुत टाइम से उठ गए हन, अउ ब्रश व्रश भी कर डरेन। तो अभी बज चुके हैं, 9 बजने वाला है। तो हमन अभी खाना वाना खाबो अउ ब्लॉग वीडियो वाला शूट करबो। तो संगवारी हो, मोर बाल बाढ़ गे खतरा वाला, बहुत मतलब चुंदी बहुत बड़ बाढ़ गे, तो कटाए जाबो एको दिन, देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, चलो हमन जाथन अभी खाना खाए ला। बैठे, हमन अभी जाबो खाना खाए ला, माल मांगथन। नोनी आ, खाना देबे। भात साग नहीं चुरे, का साग हे? भिंडी। भात नहीं चुरे? भात चुर गे, भिंडी चुरे। अउ साग? 10 minutes later. तो संगवारी हो, हमर मन के हो गे खाना पीना, अउ हमन अभी जाथन गरियाबंद। तो आप मन ला गरियाबंद में मिलबो, गरियाबंद से सीधा हमन घर आबो। तो बहुत गर्मी है संगवारी हो, तो हमन निकलथन गरियाबंद। तो हमर मन के हो गे खाना पीना, हमन जाथन। तो चलो संगवारी हो। 10 minutes later. A few moments later. तो संगवारी हो, हमन पहुंच गए गरियाबंद, आप मन देख सकते हो। तो बैंक आ रहे हैं, तो एटीएम से निकालेन पैसा, आप मन देख सकते हो, एटीएम कर खड़े हन। तो संगवारी हो, हमन अभी बस स्टैंड में, आप मन देख सकते हो, ये हरे बस स्टैंड, बस में खड़े हैं। तो बस में पापा आ रहे थे। करना? 100 रुपया। यहाँ हमारे। देख रहा था। आ जाए क्या? देख। तो संगवारी हो, हमन हा, मतलब पापा हा ले डरिस आरी ला लकड़ी काटे के। तो चलो अब चलथन हमन हा सीधा घर। तो आप मन से मिलबो हमर रोड में अउ घर में। तो चलो संगवारी हो। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए घर। इतना गर्मी है, खतरनाक गर्मी, देख सकते हो आप मन, इतना गर्मी है, खतरा घाम करे। तो संगवारी हो, हमन आ गए गरियाबंद से घर। हमन ह अभी नहाबो, हमन अभी नहाबो। घर के मन का करे, देख सकते हो आप मन, माहौल हावे। तो संगवारी हो, हमन अभी नहाबो। अतरा बड़े बड़े बाढ़ गे यार चुंदी, एको दिन जाबो, स्कूल जाबो तो कटाबो। तो संगवारी हो, हमन नहाए जाथन, तो जैसे नहा के मिलबो हमन आप मन से। तो चलो संगवारी हो, हमन जाथन नहाए बर। 3 hours later. त मैं उठ गए हूँ सो के, आप मन देख सकते हो। तो मैं अभी उठे हूँ सो के, अउ मुँह धो के धरे हूँ, मुँह कान ला धो के एकर आ हूँ पेड़ जगह, ये दे गाड़ी बइला कर। तो वो हरे हमर घर, वो हरे हमर घर। अउ मैं हावों ये साइड पेड़ पौधा में, देख सकते हो आप मन, महुआ पेड़ हरे हा। तो एकर हावों छइया में बैठे हूँ, मस्त हवा चलत हे अउ मस्त ठंडा ठंडा लागत, तेकर कारण ये जगह रहा हूँ। तो संगवारी हो, मैं वो बतात रहे हूँ ना, वो पैसा यूट्यूब पेमेंट, तो वो बताओ फेक वाला हरे, फेक सिस्टम का है। क्या बोला तूने? काय कारण मोर अभी 1000 सब्सक्राइबर नहीं होए, कहाँ ले मिली पैसा, आप मन ही बताओ। एकर कारण वो फेक वाला है, तो यकीन मत करू ओमे, वो थंबनेल ला बस बनाहन इसने। तो संगवारी हो, यकीन मत करू, तो वो दूसरा वाला पैसा हरे। तो संगवारी हो, अतना दिन ले ब्लॉग काबर नहीं आत रहिस, आप मन जानत हो यार, पिछले वीडियो देखे होते, हमर घर प्लास्टर चलत रहिस, तो मामा मन भी आ रहिस, त मिस्त्री मामा मन, मिस्त्री हरे वो मामा मन ह आ रहिस ते मन, तो ओकरे मन सन काम करे लागत रहे लेबर वाला, तो मन बोले मसाला वसाला लाने ला, तो ओकरे मन सन काम करत रहे। तो संगवारी हो, एक चापड़ा यार, एक चापड़ा, एक पेड़ में चापड़ा हवे संगवारी हो। ये दे एकर गुड़ा, अंदर में रखे चापड़ा। या कहाँ चल दिस यार, यहाँ नहीं। देख सकते हो आप मन, यहाँ है चापड़ा, तो मोर ऊपर आ गे रिस। तो संगवारी हो, हमन ह देखाथन, मतलब नी पतियाथो ना, ते देखाथन हमन। चलो देखथन प्लास्टर होए ते जगह ला। तो हमन ए साइड आ रहे हैं, पूरा एक नंबर है, मस्त व्यू आप मन देख सकते हो। अतना बेर बदली भी करे, अभी वो जगह बैठे रहे संगवारी हो मन। तो अभी जाथन घर, तो मन देखाथन कदी कदी के प्लास्टर करे छाबई होए, वो तो बनाए नावा, तेला दिखाबो, चलो। तो संगवारी हो, आप मन ला देखाहूँ ये पर्दा ला, तो ये प्लास्टर हो चुके हे, अउ एमे दीवार खड़ा करे, अउ एमे पूरा बेस होए। ये हरे गा कोठा, मतलब जानथो कोठा काला कथे, बइला बइला मन ला बांधथे, दे प्लास्टर होए। वही साइड ले भी देख सकते हो आप मन, ये उस साइड में प्लास्टर, चौरा बनाए आठ। अभी कमरा में देखथन, कमरा भी होए प्लास्टर। मस्त आप मन ला दिखाथन पूरा व्यू। सब परे यार, अभी घर नहीं बने तेकर कारण कैसे करबे। देख सकते हो आप मन, अंधियार है थोड़ा, पूरा प्लास्टर व्लास्टर करे। दे, अंधियार के सेती नहीं दिखत है। संगवारी हो, आप मन ला आमा खाना रही ना, त हमर घर आ जाओ। देख सकथो, खतरनाक आमा फरे हे, ये पूरा तुहरेच हरा भरा दिखत हे। अच्छा। तो बदली करे यार, आप मन ला दिखाथन मौसम ला। त संगवारी हो, हमन ह, मतलब मैं एक झन उठे हूँ और रोशनी भी हावे, वो अभी खाना ही करत रहिस, अपन बर हे फेरी से। अउ वो गे रहिस अभी साग मांगे ला संगवारी हो, तो साग नहीं रहिस त दूसरा घर मांगे गे रहिस पड़ोसी घर। तो हमन दोनों झन हमन उठे हन, बोला। अरे कैसे हो गे रहिस रे? ओ, गिर गे रहिस। स्कूटी है? तो संगवारी हो, हमन मिलथन थोड़ा देर बाद, वीडियो रखबो कंटिन्यू, तो बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। और आप मन लाइक सब्सक्राइब नहीं करो यार, आप मन इतना मेहनत करत हन हमन, लाइक सब्सक्राइब तो बनथे, तो लाइक सब्सक्राइब कर दू। आप मन वीडियो देखो भी नहीं, व्यू भी नहीं आए, हमन उतना मेहनत करत हन तब भी से यार, तो लाइक सब्सक्राइब कर दू। और चलो चलथन, वीडियो में बने रहो कंटिन्यू, मिलथन थोड़ा देर बाद। 2 hours later. हमन के हो गए खाना पीना, तो हमन अभी जाथन सोए बर। तो सब झन ला गुड नाइट, कल मिलबो नवा ब्लॉग वीडियो में। और आप मन ला वीडियो पसंद आही ना, तो लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलो, कर दू यार, का हुई, सपोर्ट करू हमर जैसे छोटे ब्लॉगर ला। तो संगवारी मिलबो काली हमन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तो चलो चलथन अब सोए बर।